सब्सक्राइब करें हमारे चैनल को और बेल आइकन को क्लिक करें ताकि हमारी हर नई आने वाली वीडियोस आप तक बआसानी पहुंच सके। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मखनून दुआएं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा फ़क़्हिनी फ़िद्दीन। अल्लाहुम्मा हासिबनी हिसाबन यसीरा। अल्लाहुम्मा इन्नका अफ़ुव्वुन तुहिब्बुल अफ़्व फ़अफ़ु अन्नी। अल्लाहुम्मा अल्हिमनी रुश्दी व अइज़नी मिन शर्रि नफ्सी। अल्लाहुम्मा या मुक़ल्लिबल क़ुलूब सब्बित क़ल्बी अला दीनिक। अल्लाहुम्मा मुसर्रिफ़ल क़ुलूब सर्रिफ़ क़ुलूबना अला ताअतिक। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुकल हुदा वत्तुक़ा वल अफ़ाफ़ वल ग़िना। अल्लाहुम्मा आति नफ्सी तक़वाहा व ज़क्किहा अन्त ख़ैर मन ज़क्काहा अन्त वलिय्युहा व मौलाहा। अल्लाहुम्मा रहमतक अर्जू फला तकिलनी इला नफ्सी तरफ़त ऐनिन व अस्लिह ली शअनी कुल्लहु ला इलाहा इल्ला अंत। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका इल्मन नाफ़िअन व रिज़्क़न तय्यिबन व अमलन मुतक़ब्बलन। अल्लाहुम्मा अन्फ़अनी बिमा अल्लमतनी व अल्लिमनी मा यन्फ़अनी व ज़िदनी इल्मा। अल्लाहुम्मा अग़फ़िर ली ज़ंबी व वस्सिअ ली फ़ी दारी व बारिक ली फ़ी रिज़्क़ी। अल्लाहुम्मा जअल औसअ रिज़्क़िक अलय्य इंद किबर सिन्नी वन्क़िताइ उमरी। अल्लाहुम्मा अक्फ़िनी बिहलालिक अन हरामिक व अग़निनी बिफ़ज़लिक अम्मन सिवाक। अल्लाहुम्मा क़न्निअनी बिमा रज़क़तनी व बारिक ली फ़ीह वख़्लुफ़ अलय्य कुल्ल ग़ाइबतिन ली बिख़ैर। अल्लाहुम्मा ला सहला इल्ला मा जअलतहु सहलन व अन्त तजअलुल हज़्न सहलन इज़ा शि'त। अल्लाहुम्मा अग़फ़िर ली ज़ंबी कुल्लहु दिक़्क़ह व जिल्लहु व अव्वलहु व आख़िरहु व अलानियतहु व सिर्रहु। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन मुनकरातिल अख़लाक़ वल अअमाल वल अहवा। अल्लाहुम्मा अह्यिनी मिस्कीनन व अमितनी मिस्कीनन वहशुरनी फ़ी ज़ुमरतिल मसाकीन। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन ग़लबतिद दैन व ग़लबतिल अदुव्व व शमाततिल अअदा। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका अन उश्रिक बिका व अना अअलमु व अस्तग़फ़िरुका लिमा ला अअलम। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिनल फ़क़्रि वल क़िल्लति वज़्ज़िल्लह व अऊज़ु बिका मिन अन अज़लिम औ उज़लम। अल्लाहुम्मा अहसिन आक़िबतना फ़िल उमूरि कुल्लिहा व अजिरना मिन ख़िज़्यिद दुनिया व अज़ाबिल आख़िरा। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन जहदिल बलाइ व दरकिश शक़ा व सूइल क़ज़ाइ व शमाततिल अअदा।
اللهم إني أعوذ بك من الهم والحزن والعجز والكسل والجبن والبخل وغلع الدين وغلبة الرجال. اللهم إني أعوذ بك من زوال نعمتك وتحول عافيتك وفجاءة نقمتك وجميع سخطك. اللهم إني أعوذ بك من علم لا ينفع ومن قلب لا يخشع ومن نفس لا تشبع ومن دعوة لا يستجاب لها. اللهم زدنا ولا تنقصنا وأكرمنا ولا تهنا وأعطنا ولا تحرمنا وآثرنا ولا تؤثر علينا وأرضنا وارض عنا. اللهم إني أعوذ بك من يوم السوء ومن ليلة السوء ومن ساعة السوء ومن صاحب السوء ومن جار السوء في دار المقامة. اللهم اغفر لي خطيئتي وجهلي وإسرافي في أمري وما أنت أعلم به مني. اللهم اغفر لي هزلي وجدي وخطئي وعمدي وكل ذلك عندي. اللهم طهر قلبي من النفاق وعملي من الرياء ولساني من الكذب وعيني من الخيانة، فإنك تعلم خائنة الأعين وما تخفي الصدور. اللهم إني أسألك من الخير كله عاجله وآجله ما علمت منه وما لم أعلم، وأعوذ بك من الشر كله عاجله وآجله ما علمت منه وما لم أعلم. اللهم إني أسألك من خير ما سألك عبدك ونبيك، وأعوذ بك من شر ما عذا به عبدك ونبيك. اللهم إني أسألك الجنة وما قرب إليها من قول أو عمل، وأعوذ بك من النار وما قرب إليها من قول أو عمل، وأسألك أن تجعل كل قضاء قضيته لي خيرا. اللهم إني أعوذ بك من البخل وأعوذ بك من الجبن وأعوذ بك أن أرد إلي أرض العمر، وأعوذ بك من فتنة الدنيا وأعوذ بك من عذاب القبر. اللهم إني أعوذ برضاك من سخطك وبمعافتك من عقوبتك، وأعوذ بك منك لا أحصي ثناء عليك أنت كما أثنيت علي نفسك. اللهم اغفر لي ما قدمت وما أخرت وما أسررت وما أعلنت وما أسرفت وأنت أعلم به مني. أنت المقدم وأنت المؤخر، لا إله إلا أنت. اللهم ارزقني حبك وحب من ينفعني حبه عندك. اللهم ما رزقتني مما أحب فاجعله قوة لي فيما تحب. اللهم وما زويت عني مما أحب فاجعله فراغا لي فيما تحب. اللهم إني أعوذ بك من التردي والهدم والغرق والحريق، وأعوذ بك أن يتخبطني الشيطان عند الموت، وأعوذ بك أن أموت في سبيلك مدبرا، وأعوذ بك أن أموت لديغا.
اللهم أصلح لي ديني الذي هو عصمة أمري وأصلح لي دنياي التي فيها معاشي وأصلح لي آخرتي التي فيها معادي واجعل الحياة زيادة لي في كل خير واجعل الموت راحة لي من كل شر اللهم اجعل حبك أحب الأشياء إلي واجعل خوفك أخوف الأشياء إلي واقطع عني حاجة الدنيا بالشوق إلي لقائك وإذا أقررت أعين أهل الدنيا من دنياهم فأقرر عيني من عبادتك اللهم إني أسألك فعل الخيرات وترك المنكرات وحب المساكين وأن تغفر لي وترحمني وإذا أردت فتنة في قوم فتوفني غير مفتون وأسألك حبك وحب من يحبك وحب عمل يقربني إليه حبك اللهم رب جبرائيل وميكائيل وإسرافيل فاطر السماوات والأرض عالم الغيب والشهادة أنت تحكم بين عبادك فيما كانوا فيه يختلفون اهدني لما اختلف فيه من الحق بإذنك إنك تهدي من تشاء إلى صراط مستقيم اللهم إني أعوذ بك من العجز والكسل والجبن والبخل والهرم والقسوة والغفلة والعيلة والذلة والمسكنة وأعوذ بك من الفقر والكفر والفسوق والشقاق والنفاق والسمعة والرياء وأعوذ بك من الصمم والبكم والجنون والجذام والبرص وسيء الأسقام اللهم إني أعوذ بك من جار السوء ومن زوج تشيبني قبل المشيب ومن ولد يكون علي ربا ومن مال يكون علي عذابا ومن خليل ماكر عينه تراني وقلبه يرعاني إن رأى حسنة دفنها وإن رأى سيئة أذاعها اللهم إني عبدك ابن عبدك ابن عمتك ناصيتي بيدك ماض في حكمك عدل في قضاؤك أسألك بكل اسم هو لك سميت به نفسك أو علمته أحدا من خلقك أو أنزلته في كتابك أو استأثرت به في علم الغيب عندك أن تجعل القرآن ربيع قلبي ونور صدري وجلاء حزني وذهاب همي اللهم اجعل في قلبي نورا وفي بصري نورا وفي سمعي نورا وعن يميني نورا وعن يساري نورا وفوقي نورا وتحتي نورا وأمامي نورا وخلفي نورا واجعل لي نورا وفي لساني نورا وعصبي نورا ولحمي نورا ودمي نورا وشعري نورا وبشري نورا واجعل في نفسي نورا وأعظم لي نورا اللهم أعطني نورا رب أوزعني رب أعني ولا تعن علي وانصرني ولا تنصر علي وامكر لي ولا تمكر علي واهدني ويسر الهدى وانصرني علي من بغي علي رب اجعلني لك شكارا لك ذكارا لك رهابا لك مطواعا لك مخبتا إليك أواها منيبا رب تقبل توبتي واغسل حوبتي وأجب دعوتي وثبت حجتي وسدد لساني
वहद क़ल्बी वस्लुल सक़ीमत सदरी। अल्लाहुम्मा रब्बस समावातिस सब'i व रब्बल अर्शिल अज़ीम। रब्बना व रब्ब कुल्लि शैइन मुन्ज़िलत तौरात वल इंजील वल क़ुरआनिल अज़ीम। अंतल अव्वलु फलैस क़ल्बक शै' व अंतल आखिरु फलैस बअदक शै' व अंतल ज़ाहिरु फलैस फ़ौक़क शै' व अंतल बातिनु फलैस दूनक शै' इक़्ज़ि अन्ना अद-दैन व अग़निना मिनल फ़क़्र। अल्लाहुम्मा बिइल्मिकल ग़ैब व क़ुदरतिक अलल ख़ल्क़ अह्यिनी मा अलिमतल हयात खैरल ली व तवफ़्फ़नी इज़ा अलिमतल वफ़ात खैरल ली। अल्लाहुम्मा व अस्अलुक खशियतक फ़िल ग़ैबि वश्शहादति व अस्अलुक कलिमतल हक़्क़ि फ़िर रिग़ाइ वल ग़ज़बि व अस्अलुकल क़स्द फ़िल फ़क़्रि वल ग़िना व अस्अलुक नईमन ला यनफ़द व अस्अलुक क़ुर्रत ऐनिन ला तन्क़तिअ व अस्अलुक अर्रिग़ाअ बअदल क़ज़ा व अस्अलुक बरदल ऐश बअदल मौत व अस्अलुक लज़्ज़तन नज़र इला वजहिक वश्शौक़ इला लिक़ाइक फ़ी ग़ैरि ग़र्राअ मुग़िर्रह वला फ़ित्नतिन मुग़िल्लह। अल्लाहुम्मा ज़य्यिन्ना बिज़ीनतिल ईमान वजअलना हुदादन मुहतदीन। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुक खैरल मसालति व खैरद दुआइ व खैरन नजाहि व खैरल अमल व खैरत सवाबि व खैरल हयाति व खैरल ममात व सब्बितनी व सक़्क़िल मवाज़ीनी व हक़्क़िक़ ईमानी वरफ़अ दरजाती व तक़ब्बल सलाती वग़फ़िर ख़तीअती व अस्अलुक अद-दरजातिल उला मिनल जन्नह। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुक फ़वातिहल खैर व ख़वातिमहु व जवामिअहु व अव्वलहु व ज़ाहिरहु व बातिनहु वद-दरजातिल उला मिनल जन्नति आमीन। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुक खैर मा आती व खैर मा अफ़अलु व खैर मा अअमल व खैर मा अअमल व खैर मा बतन व खैर मा ज़हर व खैर मा ज़हर वद-दरजातिल उला मिनल जन्नति आमीन। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुक अन तरफ़अ ज़िक्री व तज़अ विज़री व तुस्लिह अमरी व तुतहिर क़ल्बी व तुहस्सिन फ़र्जी व तुनव्विर ली क़ल्बी व तग़फ़िर ली ज़ंबी व अस्अलुक अद-दरजातिल उला मिनल जन्नति आमीन। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुक अन तुबारिक ली फ़ी नफ़्सी व फ़ी समई व फ़ी बसरी व फ़ी रूही व फ़ी ख़ल्क़ी व फ़ी ख़ुलुक़ी व फ़ी अहली व फ़ी महयाया व फ़ी ममाती व फ़ी अमली फ़तक़ब्बल हसनाती व अस्अलुक अद-दरजातिल उला मिनल जन्नति आमीन। अल्लाहुम्मा अल्लिफ़ बैन क़ुलूबिना व अस्लिह ज़ात बैनिना वहदिना सुबुलस सलाम व नज्जिना मिनज़्ज़ुलुमाति इलन-नूर व जन्निबनल फ़वाहिश मा ज़हर मिनहा व मा बतन व बारिक लना फ़ी अस्माइना व अबसारिना व क़ुलूबिना व अज़वाजिना व ज़ुर्रिय्यातिना व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। वजअलना शाकिरीन लिनिअमिक मुस्नीन बिहा अलैका क़ाबिलीन लहा व अत्मिमहा अलैना। अल्लाहुम्मा क़सिम लना मिन ख़शियतिक मा तहूलु बिही बैनना व बैन मआसियक व मिन ताअतिक मा तुबल्लिगुना बिही जन्नतक व मिनल यक़ीन मा तुहव्विनु बिही अलैना मसाइबद दुनिया।
अल्लाहुम्मा मत्ति'ना बिअस्माइना व अबसारिना व क़ुव्वतिना मा अहयैतना वजअलहुल वारिस मिन्ना वजअल सारना अलै मन ज़लमना वंसुरना अलै मन आदना वला तजअल मुसीबतना फ़ी दीनिना वला तजअलिद दुनिया अकबर हम्मिना वला मबलग इल्मिना वला तुसल्लित अलैना मन ला यरहमुना अल्लाहुम्मा इन्ना नऊज़ु बिका अन नरजिअ अलै अअक़ाबिना औ नुफ़्तन। आमीन सुम्मा आमीन। वीडियो देखने का बहुत शुक्रिया। मज़ीद वीडियोज़ देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें। अगर वीडियो पसंद आए तो लाइक करें। अच्छी बात को दूसरों तक पहुंचाना सदक़ा जारिया है। जज़ाकुमुल्लाहु खैरन कसीरा। अपना और अपने प्यारों का बहुत ज़्यादा ख्याल रखिएगा और मुझे दुआओं में याद रखिएगा। टेक केयर। अल्लाह हाफ़िज़।